राजा जी, हम ना खेसारी लाल यादव नहीं यानी शिल्पी राज खेसारी लाल यादव से कह रही हैं कि हमें और ड्यूटी निभाई राजा जी। कैसे के गाना आ गइल बा सुर म्यूजिक पे, तो जाके सब कोई गाना के प्यार और आशीर्वाद देवे। कैसे के खेसारी लाल यादव बिल्कुल सब कुछ हट के ही करेले, ना कि केहू के कॉपी कल चाहे। कैसे कि अपना मेहनत पे दम रखेले। हमें और ड्यूटी निभाई राजा जी। पहले ई गाना सुनी। हाँ हाँ, काहे ना निभाइए खेसारी लाल यादव भैया नीलम गिरी के ड्यूटी। हाँ, काहे ना निभाइए ड्यूटी। तो ये गाना बहुत ही बेहतरीन, बहुत ही अच्छा हमरा ये वीडियो लागल है, बहुत ही सुपर डुपर। काहे से कि ये गाना पे सबके हमारा विश्वास बा कि वन डे कम से कम 5 मिलियन या 4 मिलियन जाए के चाहिए। तो देखी ई गाना रौरा लोग कहाँ पहुँचाओ तानी आ कहाँ ना पहुँचाओ तानी। अगर खेसारी लाल भैया के जितना भी फैन होई, जितना भी इनकर दर्शक देखे सुनावे वाला होई, तो ये चैनल के सब्सक्राइब कर दे। कोई एगो कमेंट में बता दे कोई कि गाना का रिव्यू हमार कैसन लागल। अगर इससे भी अच्छा लगी तो हम नेक्स्ट बार में फिर भी बनाते रह, रउआ लोग के इंटरटेन करते रह। ये एगो वीडियो बनाए के मकसद बा रउआ लोग के इंटरटेन कइल। खेसारी लाल गाना भैया के यानी कि गाना के बतावल कि गाना कब कहाँ से कैसे आवता। ये एगो मेकिंग सॉन्ग है। तो भाई सब कोई इस चैनल के जाके पहले सब्सक्राइब करे कोई और लीजिए ई गाना के आनंद उठावे खातिर खेसारी लाल भैया यानी कि सुर म्यूजिक पे जाके पहले ये गाना के आनंद उठाइए। ये गाना सुनने से पहले भैया एक गाना के यानी चैनलवा के पहले सब्सक्राइब कर दे कोई, ताकि तबे न मालूम चली कि फिर नगीला गाना कौन आ कहाँ से आवे वाला बा। ना तो किसी मालूम ना चले बा। ये से बात है, पहले सब्सक्राइब